कि अपना मोहलिया से निकल हरी सबके मम्मी सूत गइल का मास्टर अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी अपना मोहलिया में से निकल हरी सबके मम्मी खीरा थवा खड़ा भाई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं खीरा थवा खड़ा भाई लगौआ के यारी तैयारी कुछ पहिल नहीं सबके अलग अलग भाव होला। यही भाव में हमार भौजाई भैया से कहत रहली हो ए राजा जी तो भैया कहलन है कि का हो तो देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रही कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी बेल कम करहो बेल कम करहो अइली क के सेरावा सवारी स्वागतम करहो अइली क के सेरावा सवारी स्वागतम करहो। ए मास्टर हमरा कहे के बा कि जितना लोग अपना सर में गमछा बंधले बा सब लोग एक बार खोल के लहरा दे और तनी बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली कौना चीज पर एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी अरे जिया ब्याह झूमेली झूम झूम हरी हरी नीनी ताही पया गईले सात बहले पहला पुरवा झूमेला पतैया पहला पुरवा झूमेला पतैया झूलेली हो झूलेली झुलवा लगाई मोरी झूलेली झुलवा लगाई मोरी मैया झूलेली झुलवा लगाई मोरी एगो बात बताओ ओ बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का लागेला सब जानता ने दिया ढक्कन गाय ए ऐसे ना चलता गा के बताओ पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी गा सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो ए पिया काला सा के पनिया पा मैया जी के लौला की चननियो लागी हो। देखा ज्ञान तो तारा ढेरे कुछ बा बढ़ले बा। लेकिन पहले के पूजा में